नमस्कार, जय जोहार, मैं हूं तपेश जैन और सीजी स्टार में आप मन के स्वागत है। मोर साथ में जानू I love you के फिल्म के प्रोड्यूसर श्री शैलेश मिश्रा जी हैं। एनटीपीसी में पहले काम करत रहिस हे, ओकर बाद में अब अपना खुद के व्यवसाय करत है और राजनांदगांव सोमनी के निवासी है। सिनेमा चलत नहीं है छत्तीसगढ़ी सिनेमा, ओकर बाद में भी आप रिस्क उठात हो, कैसे, का मन में आइस कि पैसा और लगाए बर है, डाले बर है? नहीं, नहीं, एकर कारण एक ये है कि हालांकि मैं लाइन से बहुत दूर हूँ, लेकिन ये लाइन में मोला आगे ढकेले के सबसे मोर कारण है मोर बीवी सुरभि मिश्रा। वो है एक खैरागढ़ से सिंगर निकले है। अच्छा। और वो ओखर चक्कर में वो जोन मोला बढ़ाए के कोशिश करिस, अउ ओखर लगन देखे मैं लाइन में, ओखर से मैं प्रेरित होके एक पिक्चर बनाया। और पैसा डूबे वाला बात नहीं, हमर कहानी अतेक अच्छा है कि ओमे कहाँ पैसा डूबे वाला बात नहीं, बल्कि ओला देख के पैसा हमर बाढ़ही। हमर एक्टर, हमर संगवारी मन ओमे जतका जन हे, ओखर हमारे पास में थिएटर नहीं है और बिजनेस के कोई जरिया नहीं है। पिक्चर ये नहीं बोलत हूँ मैं कि खराब बनथे, पिक्चर बहुत अच्छा बनथे और छत्तीसगढ़ी सिनेमा बनना चाहिए, काकर कि हमार संस्कृति और ये सबके बढ़इया सिनेमा ही है। छत्तीसगढ़ी साहित्य के, कल्चर के, संस्कृति के, भाखा के, सबके बढ़िया सिनेमा है। जी, जी। सिनेमा बहुत अच्छा बनथे। जी। मैं ये नहीं कहत हूँ कि सिनेमा आप अच्छा नहीं बनात हो, जी। लेकिन हमारे पास में बिजनेस के यहाँ पर 30 सेंटर हवे और एकर सेती ओकर बिजनेस के रिटर्न नहीं आथे, ये बात हवे। नहीं, पैसा लगाए के कारण ये है सबसे बड़े बात कि हमर पास जोन साथी है, हमर जो यूनिट है, ओखर लगन देखेन। अउ चूँकि अभी छत्तीसगढ़ में निवर्तमान भाजपा सरकार छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के गठन करे है, तो एमे दूसरा ला नहीं तो कम से कम छत्तीसगढ़िया मन ला तो फायदा मिलही। हाँ, ये एकर सेती तो हमन सम्मान करत हैं और ये व्यवसाय से जुड़े हैं। लेकिन एकाएक हिम्मत होती है कि सिनेमा अभी जो बनत है कि अपन घर से लगही, ओकर बाद में भी हिम्मत करथे, एकर से भी साधुवाद आप मन ला। जी, जी, धन्यवाद, धन्यवाद। आप ये सुरभि जो मिश्रा जी हैं, वो गाना गाही है इस फिल्म में? हाँ, ये फिल्म के तीन गाना वो गाए है। खैरागढ़ से ले हैं, खैरागढ़ विश्वविद्यालय से। एकर सेती आप मन में कला के रुचि आ गई और एकर बाद में आप में परिचय बने। ये लाइन में मोला लाए के श्रेय मोर पत्नी। और सुरभि मिश्रा के। जी, जी, सुरभि मिश्रा। का लगथे वो कैसे इंटरफेयर कते करथे कि का स्टोरी में भी, गाने के अलावा और का का सहयोग मिलिस? नहीं, गाना के अलावा वो सब चीज में ध्यान देथे। अभी जैसे मैं पिक्चर शूटिंग करत हूँ तो 15 दिन से मोर संग में है वो। बिल्कुल सब डहर घूमत देखत रहिथे, कैसे है, का है, कि जोन गलत होही तेन ला बताही। वो एक्टर ला भी चमकाही, एक्ट्रेस ला भी चमकाही, बाद में आके बताही, मैं एदे ले दइसे के हूँ। ये जो लगन है वो ओखर बहुत अच्छा है, मैं एकरे से प्रेरणा ले। हाँ, कि एक आप मन जैसे कहावत है कि हर आदमी के पीछे एक औरत का, जी, उसका जो सफलता की वजह रहती है, तो सुरभि मिश्रा जी की भी बड़ी सफलता है। का कहानी है, का कहना चाहत हो आप फिल्म के माध्यम से? नहीं, कहानी तो एकर बहुत बढ़िया है। आज के युग में जोन लड़का मन बहके हे, युवा मन, ये ओखरे ऊपर आधारित कहानी है। वो नशा के खिलाफ एक दिशा जोन भटक जाए रहिथे, वो दिशा ला ओमे मार्गदर्शन करत हमर लेखक भाई जो तेजस गोहेल जी है, जो लीड रोल भी करत हे देवेंद्र साहू जी के साथ, तो वो एमे सिर्फ युवा पीढ़ी ला फोकस करे हे। ओखर कहानी बहुत जबरदस्त है और यही देख के हम आज अतका बड़ कदम उठाए हन कि देश के युवा छत्तीसगढ़ में जोन बिगड़त हे, जोन नशा के लत, ओखर से थोड़ा दूर होके अपन रद्दा पकड़े, अपन रोजगार के वो करे, अपन माँ बाप के सेवा करे, हम अतके चाहत हन। बहुत अच्छा, आप मन के मन में बहुत अच्छा बात है कि छत्तीसगढ़ी के सेवा भी करत हो और आपके मन में ये भी हवे कि अच्छा फिल्म बनाए बर भी है। जी। और कहीं कुछ लगथे कि दर्शक मन ला का कहना चाहत हो आप? नहीं, बस दर्शक मन से हाथ जोड़ के विनम्र निवेदन है कि हमर पिक्चर अच्छा है, आप देखो, ओमे कुछ त्रुटि है, कोई गलती है, तो हमर सबके नंबर सबके पास है। आप हमला डायरेक्ट फोन करके बताओ कि ये में ये गलत है, ये में से हम ओला अगले अपन वो में, प्रोजेक्ट में जो भी होही, प्रोजेक्ट में जो भी होय, ओला सुधारे के कोशिश करबो और सुधारबो। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, और हिम्मत के भी दाद देत हूँ। और आप सब छत्तीसगढ़िया मन से, दर्शक मन से भी ये अपील करत हूँ कि छत्तीसगढ़ी सिनेमा जरूर देखो, काबर के हमर संस्कृति और भाखा के जो बढ़इया है वो छत्तीसगढ़ी सिनेमा है। एकर सेती आप मन से विनीत है, आप मन समय देहो, एकर सेती धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।